फरमाइश तक बहुत गाना बाटे तो से मिलल जे खिया हमर बड़ा हिट भइल रहे। वाह का करी इच्छा तो नहीं करत कि हम जाई छोड़ के। दबंग फिर भी गाय क्या करें टाइम के बड़ा पाबंदी होला ना। अब क्या करें इतना तो सिंगर आ गए सबके टाइम मिलने की चाहिए। मोहनो भाई वाला राकेश मिश्रा वाला और भी लोग हैं सबका सुनिए फरमाइश बाटे। एक मेहरारू अपने सखी से ये कह कर ये सखी कि तो से मिलल जे अखियां ता बुझने की प्यार का। वाह क्या बात रही। एक मेहरारू अपने सखी से है कहती है कि ये सखी कि नैन छुरी से कटारी हो गई, नैन छुरी से कटारी हो गई कि रूप के दुनिया पुजारी हो गई। जय हो कि केहू नजरिया में आके जब बस जाला। वाह वाह क्या बात रही आलोक जी। वाह सजन हो कि प्रेम के बीमारी हो गई। एक मेहरारू अपने सखी से का कहत है कि सखी कि रात बलमुआ दिहने गहरी हो। अरे कि रात बलमुआ दिहने गहरी हो तरकारी के बिना ना। अरे रात बलमुआ दिहने गहरी हो तरकारी के बिना ना। अरे रात बलमुआ दिहने गहरी हो तरकारी के बिना ना। अगहरी तो गारी दिहल तू सहने में मार दिहल। अगहरी तो गारी दिहल तू सहने में मार दिहल। आ वह पर साहस ना कहानी हो तरकारी के बिना ना। और अपने बलमुआ दिहल गहरी हो तरकारी के बिना ना। और आगे क्या कहती है। अरे दाल में निमक बेसी बाटे निमन बनबलू न कहना हो। खोज खोज कोनो बहाना हमरो मारस बनमुआ बहाना हो। दाल में निमक बेसी बाटे निमन बनबलू न कहना हो। खोज खोज कोनो बहाना हमरो मारस बनमुआ बहाना हो। कि बढ़ चढ़ के बोले नी बोलिया कि छोटा के नाना दिया रे। कि बढ़ चढ़ के बोले नी बोलिया। फिर हमारे माननीय विधायक प्रतिनिधि बाबू रमेश बाबू की तरफ से फिर 501 रुपये का आशीर्वाद स्वरूप मिला है। एक बार बस तलियत बजा दें। वाह भाई वाह रमेश भैया का ताली बजा बजा भाई। कि बढ़ चढ़ के बोले नी बोलिया कि छोटा के नाना दिया। कि बढ़ चढ़ के बोले नी बोलिया कि छोटा के नाना दिया। देवरम देवरम
देवर उतारे दादी हो तरकारी के बिना राते बनमुआ दिहले गाड़ी हो तरकारी के बिना राते बनमुआ दिहले गाड़ी हो तरकारी राते बनमुआ दिहले गाड़ी हो तरकारी के बिना राते बनमुआ दिहले गाड़ी हो तरकारी के बिना राते बनमुआ दिहले गाड़ी हो तरकारी। चलिए भैया बहुत बहुत धन्यवाद आपके।